जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी हमन दीदी के घर हन। अगले वीडियो में तो देखे हो आप मन ह, खाना वाना बनात रहेन, खात रहेन, है ना। त हमन ए रूम ले ओ रूम में सब सामान मन ला सेट, मतलब रख डरे हन, सब सेट कर डले हवन, है ना। त देखा आप मन ह वीडियो में कैसे कैसे करे हन अउ का का करे हन तेला, ठीक। अब वीडियो में आगे देखा आप मन। तो संगवारी हो, आधा सामान ला एदे जमाए हवन, अउ बेड ह बस बचे हे लाए बर, है ना। अउ एती बर एदे किचन में भी गैस वगैरह बचे हे, एदे आधा लोग ऊपर ले आहे। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गे हवय अउ हमन सब झन बाहर में बैठे हन। एती दीदी, एती अम्मा अउ चिंटू, है ना। अउ वो वाले रूम में मतलब शिफ्ट हो गे दीदी मन ना, तो पंखा अउ टीवी बचे रहिस हवय, फिट नहीं हो रहिस हवय, तो वही ह फिट होवत हवय, ऊपर में फिट करत हवय, फिट करइया आए ओमन ह करत हवय। अउ तुहर मामा ऊपर में हवय, अउ सब सामान ह तो पूरा ऊपर लेगे हवन, खाली हो गे पूरा रूम ह, है ना। तब पूरा फिट हो जाही टीवी अउ कूलर, पंखा, ओकर बाद फिर आप मन ला देखाहूँ। तो एदे संगवारी हो, मितान मितानिन मन भी आए हे, ओदे अर्नव बाबू, ओदे खाए पिए के नाश्ता। ये दोनों चंगू मंगू देखा था का? तो संगवारी हो, अभी 7:30 हो गे हवय। मैं अउ मितानिन दोनों झन एदे बैठे हन, अर्नव भी बैठे, लहसुन छीलत हवन, बैठे बैठे सब्जी के तैयारी करना। फिर आज चिकन बनी, कलो खा रहेन मितानिन मन कर, अउ आज फिर बनी, तो ओकरे तैयारी करत हन हमन ह। अउ दोनों मितान गे हे लेहे बर। देखो संगवारी हो, मछली अभी तला गे हे, मसाला भुजा, मसाला भुजा के खाना बन गे हवय। अउ ओकर लइका मन बर दाल भात बना के दे दे हवय, तो पापा मन ला खिलावत हवय। गर्मी से पगला गे हवय। अउ दीदी बर गे हवय सरप्राइज गिफ्ट ले भैया। रात ले बन जरही। हाँ, तो भैया गे हवय कूलर लेहे बर। अउ ये मछली मस्त तला गे हवय। हमन खा भी डलेन तले वाले मछली। तो बजरंग मन भी आए हे, मोर दोनों भाई आए संगवारी। चिंटू, भाजी खाएगा बेटा? त एदे संगवारी हो, हमन भाजी निमेरत कर रात कन लाए रहे वहाँ तिरपनिया भाजी। चरपनिया। अरे कुछु पनिया रहे। त चरपनिया भाजी संगवारी हो। अउ मितान मितानिन मन अभी घर गइन हे, अभी सबेरे सबेरे बढ़िया निकलिन हे उहू मन ह। सीढ़ी एकदम धम धीम चढ़त रहिस हे। नानू थक गिस हवय, आके बइठ गिस हे सीधा। अउ दीदी सरप्राइज गिफ्ट दिखा दे। काय? कूलर ला, ओला थोड़ा बाद में देखाबो। कल रात कन लाए हन कूलर ला। हवा दे दे जा। त एदे संगवारी हो, मैं बनात हँव खाना। त एदे भाजी ह थोड़ा से बचे हे बने बर, हो गे हे मतलब थोकन अउ चुरहूँ, त हाँ, कंप्लीट हो जाही। अउ एती बर कुकर में बनाए हँव आज रायता ला। हो गे। अउ एदे एती बर भात भी बन गे, पसा दिए हँव ना। तो संगवारी हो, अभी सुबह के 9 बज गे हवय अउ हमन आज जल्दी नहा लिए रहेन। उठे त ओकर बाद नहा लिए रहेन, है ना, 8 बजे नहा लिए रहेन, समझ लेवा। अउ नहा धो के फिर थोड़ा से ठीक करे हन सबला। अउ आज बाल भी थोड़ा गीला हवय, है ना, नहीं सूखे हवय। अभी बस दीदी बस बचे हे नहाए बर, अम्मा उम्मा नहा डाले हे, अउ तुम्हार मामा बचे हे। दीदी मन ये वाले रूम में रहते, पूरा खाली हो गे। वो फोटो बस लगे, दीदी लगाइस तेन ह, है ना। तो पहले यही वाले रूम में रहत रहिस हे। एक ठो रूम रहिस हे सिंगल, एकदम वो छोटे से भी हे, ज़्यादा बड़े नहीं हे, तो थोड़ा प्रॉब्लम होत रहिस हे। अब लइका रहिथे ना, तो ज़्यादा ये होथे। तोर मामा बाथरूम में लाइट ला बंद कर दिए ना, चालू कर दिए हँव मैं, है ना। अब ये देख खिड़की हे एकरा, एकरा गैस वैस ला रखत रहिस हे दीदी ह। अउ दो ठो बेड अभी जगह, त जगह नहीं बचत रहिस हे, कम जगह बचत रहिस हे, तेखर ले ये वाले ला एक्सचेंज करिस हे, खाली करके, तहाँ फिर बगल में जो रूम हे, वो वाले में शिफ्ट होइस हे, वो मस्त हे। किचन भी हे, प्लस होम टूर करो, देखा डारे हँव सबला तो, है ना। अउ एखर दीदी मन के रूम, ओखर बाद एक ठो रूम हे दे, फिर ओखर बाद एक ठो रूम हवय, रूमे रूम हवय, वहाँ के बर सीढ़ी हवय, सीढ़ी नीचे जाके। एहू रूम रहिस हवय, लेकिन ये रूम खाली हो गे हवय, अब यहाँ कोई नहीं रहा। अउ एती बर नीचे सीढ़ी नीचे जाके हे, अउ एती बर यहाँ ऊपर जाके हवय। अउ मस्त एती बर बिही वगैरह लगे, बिही, आम वगैरह सब। गार्डन तो मस्त बने हे। ए बिही ला अमर अमर के मस्त खा। पके रिहिस तेन मन ला खा डरे हमन ह। अब कच्चा कच्चा हवय, तब ले खा। तो चल, अब थोड़ा देर के बाद आप मन से मिलथन। अब ये देती बर दीदी खाना बना डरे हवय, है ना? ये है भाजी, अउ ये भांटा आलू सब्जी, अउ एती बर दे भात भी बन गे हवय, सब बन गे। भैया खात हे, ऑफिस जाही कहिके, देख ले। तो संगवारी हो, अभी 9:30 हो गे अउ हमन ह खाना पीना खा लिए हवन, है ना? खाना वाना खा लिए हवन। अब एती बर चिंटू महानतम भी खा लिए हे, तुहर मामा भी खा लिए हे। मैं अउ तुहर मामा दोनों झन खाए हवन, है ना? अउ तुहर मामा संगवारी हो, नहा खा के कैसे यार दिखत ना एकदम एती बर ले। एती बर ले। एती बर ठीक दिखत हे। अउ हमन देखत हन डोरेमोन, चिंटू के साथ साथ हमू मन ह माते हवन कार्टून म। अगर ओला टीवी में नहीं देखाही तो मोबाइल म मांगथे, अउ मोबाइल में देखाही त वो अपन माते रहिथे अकेला, फिर कुछ चीज में ध्यान नहीं देवय। तेकर ओला मोबाइल नहीं दिखाथे, अउ ओला टीवी में दिखावत हे, तो मामा ह दे दिए हवय। तो चला बाद में। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन हुमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, नेहा वर्मा के ओखर पापा के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। लता साहू के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तोहरो जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। मनोज अउ निधि के उखर एनिवर्सरी हरे, तुमन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। संजू निर्मलकर के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूर्ण करे। आकांक्षा अउ सुनील संध्याल के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ नंद कुमार के भी जन्मदिन हरे, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त वीडियो कइसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।